हम तीन चीजों के लिए आगे चल रहे हैं, गौ सेवा, सनातन धर्म। तो गौ सेवा तो अब हमें देख के लगता है, आज का मेला देख के लगता है कि बहुत ही शानदार आगे बढ़ रहा है हमारी युवा पीढ़ी। इसी सनातन धर्म में एक अहम किरदार हमारे अमित भाई भी निभा रहे हैं। हमने ज्यादातर कलाकार नहीं देखे हैं, पर इनका एक चीज मैंने जो नोटिस करी है शुरू से लेके अभी तक, कि ये हर छोटे बच्चे को कल्चर से जोड़ रहे हैं। नहीं तो कोई ऐसे गाने से जोड़ रहे हैं, कोई ऐसे गाने से। शानदार काम कर रहा है भाई अमित, ऐसा ही लगा रहे और बाबा आपका नाम बढ़ाए। हम अपने माजरी धाम की तरफ से 11,000 रुपए कमेटी को और पर मंथ 2100 रुपए दवाई के तौर पे हमारा माजरी धाम देगा। और जो भी जैसी भी सहायता होगी, हम भीम भाई के लिए हमेशा खड़े रहेंगे। अभी के लिए 11,000 रुपए हैं, पर मंथ के लिए 2100 रुपए हर मंथ दिए जाएंगे दवाई के तौर पे। और जैसा भी भीम भाई कहेगा, जहाँ भी जरूरत रहेगी, हम भाई के लिए हमेशा खड़े रहेंगे। धन्यवाद। जय गौ माता, जय भारत।